मोची। हा, मोची। अरे। दाड़ी चेपलू गाठ। हा। चेपलू गाठ। हा। अन पिसा गोळा कर कर एक नानकी संगोटी करा दिनो। हा, अंगोटी कराय। विटी, विटी। हा, सोनेर विटी। सोनेर विटी करा दिनो, आंगळीम घाल दिनो। हा। अन मोची काई कर? हा। कोई जर अंगूठा तुटगो, केरी चेपलू तुटगो, कसा उकड़ा गे। हा, कटाय लेगे। लेगे के तो काई कर? हा। वो विटी वाळा आंगळी आंग कर। आंग कर। इसको ऐसा टेका मारने का। इसको ऐसा खिल्ला मारने का। खिल्ला मारने का। यहाँ से सुआ डालने का। सुआ डालने का। हाँ। वो आधे तोळा विटी करा मेले के देख कानी कर भाई, आंगळी कर। हा, मुंडा कर। अब लोक कशाला पूछो वर आंगळी माई विटी कतरा करायची? हा, काय करे पूछो, मोची काय काम चपडे। एरी याडी अतरा विटी करायो, काई करू, मन तो कोई किम्मत तेरे कोनी करन काई कीधो मोची। हा। ई संसारच काई कामेरो छे कर, घसना को कणी झुपड़ी बाळना। हा। अब झुपड़ी बाळना को भिया। हा। लोक से धाटे जा रे। हा। ए, कत जा रे छो, कत जा रे छो? मोची झुपड़ी पड़। मोची झुपड़ी पड़ गई रहो। हा। अब तू बोला, म बोला करन गे। हा। इधर ये नानी श्री डोकरी आई। आई। ए बेटा। ए बेटा मोची। तार झुपड़ी बळगी कचन तू तो वर चलो आरो छी, कतेसी वेती रे तार झुपड़ी। कतेसी बांधो तो बेटा आती। डोकरी की। हा। जरा ई काय को? हा। इदे ई लगरी जकोण मार छ कन को। हा। डोकरी नजरेम पड़गी विटी। हा। डोकरी पूछी। हा। नी बेटा, हा, झुपड़ी बळगी तो बळगी रे, तार सोनेर अंगूठी कना करायची पूछी। हा। मोची को, ये कोण आंगेसी पूछी वो तो झुपड़ी कसेन बात हो लागो। हा। जो लोक भिया, हा। ई आंगळी माई अवड़ी की विटी वतारो छ। हा। बेटे जकोण सोनेर कलडा करालेन लोक कोई चोरी करले कन झिगरा पेरलेन बेटे छ। हा, कुणी कन घाले। आणि अवड़ी की विटी। ई। ई। विटी। 3 मासा। मग गुडीम बेटो। हा। मग तमेन को काई मनो, महाभारत आयनी, तम मन गोरमाटी इतिहास लगाड़ो। हा। को काई? को तो अब वो काई को? को तो हनुन बेटो हमें। हिस्सा ही चाहिए, टिकटे भी चाहिए, गाड़ी पेट्रोल में। हाँ? बचियन में तो नहीं पता। भिया। तोन आहे नी काई रा? तोन आहे नी काई रा? तोन आहे नी काई रा? कुण केरी भिया? हा। एक घरे मायर बाई, हा। संसार करेवाळ बाई, हा। माटेन की, हा। मी बरे ताड़ी ताड़ी वदार वाते करतो हिंडेची। लोकुरी वाते करतो हिंडेची। वदार चा पीले थाने। हा। सारी तांडेर वाते करतो बेटोची। दार काढरोची। अन कतवत भजने नगर जायची। हा। दाड़ी दाड़ी पाणी पडरोच। हा। मुंगेर खेतारी से पीळ वेगी। खेतारी गळे आटो मारे के भांडी। बाई भांडी। बाई भांडी। हा। उठो माटी गळे डगर। डगर। मारो माटी गळियान गोचकन बाई। हा। अतरा हुशेती भिया। हा। फळी बिजार खोडी कुटी। हरे मरचा भुंज लेगी। हरे मरचा भुंज लेगी। हा। वंगारन दाळ रांध लेगी। हा। चार पाच बाटी भांद लेगी। हा। लेतानी बीडो लेन वतार नाकी। हा, दोई बळन खाया कर। माटी नगर गप खा लेनो। हा। आय आय, दी तीन बार कोलेती मार दी। ई साम्या मार दिनो। काळो साम्या। काळो साम्या। हा। का मारो तू कन पूछी। हा। ए! हा। गळिया मारेवाळेन मालम छ कला। हा। 10 वाजता बाटी लाईची। हा। जल्दी बाटी लाणू कला। हा। मार अतरा काम तोन छ काई कला। ई हो, छोड काढो, तोन काई मालम? बाई की। हा। पण एक काम छे। एक काम छे, मन हरला विचकाव। दाळ रांधी। हा। चावळ रांधी। हा। छिचापरून हंगोळी कराई। हा। कपडा पेराई। छिचापरून सालीन छोडेन। सालीन मेली। मेलाळो। कपडा धोताणी। हा। सुका देताणी आई। हा। 10 वाजगे तो काई रे? काई रे, खो बाटी। मार लार 16 काम छ। हा। अरे। हा। तार 16 काम तो 2 मिनिटेम करून चुकलो। ई कर खाऊ। मार नाई गळिया मारून बता कला। हा। ना बाई की। हा। मारो काम मन न तारो काम तोन की। हा। कोनी गेला। हा। सवार मार नाई तू गळिया मारला। हा। म बाटी करवा चुकलो। बाटी गेला कोनी? याडी मरगी मा। ई तो गळिया म मारी, पण तू रांधीस काय रे चावळ हरला? अब बाई की। मार नाई बाटी थेपडीस काय? भिया। हा। बाई निकळे। हा। बळदेर हातेम गळा पकड में। हा। साम्या। हा। गळिया मारेन जारी छु। जारी छु। 10ेर माई बाटी लायो तो बचगो। हा, गंदरी गंदरी पाच बाटी नाकला तोय सरू। नाकला। हा। अन बाटी न लायो। हा। अन मारती ज्यादा लेट कीधो तो, हा, तू दी मारो छी। म चार बजाऊं छु। 4 बजाऊं छु। हा। ए, जो कला लो, म लार लार बाटी लाऊं छु। अब लाऊं छु। बाई डगरगी। हा। माटी एवढी हिटरे पाणी मेल दिनो। हा। चावळेर भगोना चना ना। फटाफट काम करू के तारे। तुरी दाळ वर नाको। हा। तातो वेगो पाणी। हा। हंगोळी कीधो। हंगोळी करना लगा चावळ होतो वेगो। चावळ पळगो। हा। अब चावळ पळगो, पाणी कम वेगो कन भिया। हा। पाणी रेळ लीधो। हा। लुंगी विट लीधो। अन चावळ वसायन बेसगो। अन चेडी पेरेर भूलगो। हा। हा। पडे पडे में। वेगी याडी गूगल नी पाई। कालो साम्या। हा। पहिला ती हेटे ती ऊपर कालो फूल। हा। लुंगी वेट लीधो। हा, लेंगा मारो दे नी दिखेला। भिया। चावळ पाणी लीधो। हा। दाळेन घोट लीधो। हा। टेम दिटो। हा। 10:30 वाजगे छे। हा, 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 हा। तांडे चार बार कोण महाराज बा। ये नाही। बाटी कीधो कोनी। हा। चावळ दाळ ले जाऊन कोई खरा तो कडबडती खातो। हा। तातो तातो भगोरा पाणी। हा। तांडे में निकळो भियान ताळो पडे। हा। कपडा कुणसी छे। हा, अब होटो केला जा। काळो कोडो लुंगी। अन माथे घाल। हे चेडी छे समझ। हा। भिया। हा। असो निकळो जा। हा। ओम नमः शिवाय। ओम। जय बोलो बालाजी, जय बोलो बालाजी। भिया। हा। बीजापुर जिल्ला दरबार खुला। लोक देखने के। हा। ये साम्यान में बात काई। देवेन जावत राय के। लेकिन देवेन कबूल मेलोच काई। ए, स्वामी समर्थेन जावत रे। वन बेट बेटा छे। हा। जेर वासु हनुमानेन भोग मेलोच काई को। हा। जना रेट ती चलो जावत काई। हा। डोकरी डोकरी, या, या, ए, माटी कसो काळो भूर चलो जावे या। हा। या सरमरम छुटरी कोनी नी काई। काई लगावड काळे साम्या। ए बेटा, कत जारो छी रे? हा। दादी, मन जल्दी जायेर छे। हा, जल्दी। अबू से केम केम छे। हा। तांडरी देखरी वाट। अरे, दोई टांगे डिंगरो लागरो। भिया, अब तांडरी देखरी वाट। हा। येन बार क्वालिटी धम सांगते। ई चला। हा। याडी मुर्गी ए म। असो काई करेनारो छी तू? हा। बाटी कीधो करती तारन चावळ दिग लाय चुकला हो। हा। तारो हेट काई छ हेट? हेट, हेट चावळ सन ऊपर दाळ झगला। हा। येन खतर छे, खतर छे, महाराज के मुंह। बाईर कनेसी गो। हा। धन काल बताई बार को। भगोना हेट फेक दिनो। हा। दूजो हेट आता जाणो। ओर वासु कुछ साम्या। हा। अरे राजा रे, छोड़ी रे, बाबा। रो रे हुंडो माई। हा। झाला बाई। हा। ये काई कर रे छ? हा। अब छोरी मालम कोनी रे। हा। वो भी संसार कर रे छ। हा। संसार कतो काई छ? हा। छोरी मालम छे। संसार कतो हायो बेट बेटा वच, तारो ई वाया वच, तारो ई संसार वच। हा। याडी आए। अतरा वेलारो संसार मन चायनी। म वाया करेवाळा छेई, म वाया करेवाळा छेई। बाप वात मानी कोनी। हा। छोरी ले जा। हा। माडी कोनी एक बंगला बंधाय। हा, हा। माडी पर माडी बंधाय कच। हा। अतरा वेंडे छ। चल जाय। हा। एक गुफा बांधिया। हा। बेटा, वर्षेन 12 महिना छ। हा। ई 12 महिना खाडो खुट जाव। हा। अजी 12 महिना बाद आऊं छु। अजी लांब जाऊं छु। वर्षेर बाद आऊं छु। हा। तारो अनाज सेफर जाऊं छु। हा। हाय केतानी बाप वचन देन डगर गो। हा। करण घाले वासू झाला राणी छोडगो, झाला राणीन। एकदार झाला राणी लेतानी नंदीरे किनार हंगोळी करेन गी। हा। दुर्वास मुनी भी हंगोळी आमेलो। हा। और लंगोटी पाणी माई वेरान आमेली। हा। ई लंगोटी कपडा धोती धोती दीटी, नचोतानी वोल्डिंग घाली दी। हा। दुर्वास मुनी आतानी पूछो, बाई, हा। मार कपडा दिखाय काई? हा, वेरा आज काई दीटी जो काई बाई। जना की, हा। बापू केरो कपडा छ को, हा। पण हमार कन नचोन मेल मेल जा, नचोन। बाई, हा। मार लंगोटी मन कना देना कीची, हा। पण म तोर कन हई जाऊनी, हा। तू अत कतरे छी ये भयानक जंगलेम कना। हा। म अरिट राजा छोरी छु, ये जंगले माई मन वाया नातरा चायनी करन डिग्री आई छु। हा। मन माटी मणक्यारो संसार चायनी। हा। करतानी आमेली छु क जना, तू एकली जंगलेम रेची तो बेटा, तोन कुणसी एकाद मंत्र उपदेश कर जाऊं छु, तारे जीवेर आड वेद। पछ भिया, हा। कतरा मंत्र शिकाय? पाच। पाच मंत्र शिकाय। हा। कोई भूत भूतावळी लाग जा, हा। वो दूर वे जा। हा। तीन मंत्र ये शिकायो, हा। तीन मंत्र कुण शिकायो? कुण? जे बाईर बेट बेटा वेनी, हा। वोरे कानेम फुकार देनी। तो वर बेट बेटा वे जाणो। वे जावच। हाय करतानी पाच मंत्र शिकान, पाच मंत्र शिकान। याडी काई कीदी? हा। राधिका काई कीदी? हा। ई सासी ये मंत्रेती छिचार वे जाच काई करन। देख ली। स्वतः मंत्र हंगोळी करतानी उपदेश कीदी। हा। तो छोरी गर्भवती वेगी, छोरी गर्भवती। हंगोळी करेना, कीदी रे बाबा, कीदी रे बाबा। हा। एवढी जंगलेम छोरी, हा। राधिकान झाला राणी these र। हा। एवढी कृष्ण भगवान, हा। गावडी चरातो जंगलेम र। हा। ओरे लार कुण र भिया? कुण? मोहन नामेरो छोरा। हा, एकलो र। ऊ केरो छोरा र? हा। भिया, हा। पहिलो प्रथम ओर दादा परदादा तो घण छ। हा, हा। ये पाच छो भाई र। नातड़, जोगड़, खेंबड़, मोला, मोटा, मदन। ये पाची छई भाई र, पाची भाई रो वाया वेगो। हा। ई छोवा छोरा नानक्या र। हा। याडी बाप स्वर्गवासी वेगे। हा। पाची वाया वेगो छ रे। येन खानो कुण घाला करतानी जेर गोणी जकोण हात पकडले डगरगे। हा। पण ई खानो काई नानक्या खाव काई? हाय रे। एक टेमेन 1 कुंटलेर खानो खाव। हा। येन खानो कुण घाला तरा करतानी के? छोरा छोरी आये किसना रे लारा। एकदा भगवान। हा। जंगलेम गावडी चरातो चरातो। हा। ई घेर झुपडी छ। हा। जान पाणी मांगो पियेन। हा। झाला राणी के दिनी। हा, वा। ए भिया, हा। तू पाणी मांगेन आये छी। हा। हमार छोरी माटी मनक्यारो मुंडो दिकेनी। हा। ऊ छोरी माई बेटी छ। हा। जर भार आई तो तोन रकाडीनी, पहिला आतेती निकळ, पहिला आतेती। अरे। बाई। हा। म पाणी रो ई तरसो छु। हा। बाटी रो ई भूको छु। हा, बाटी। मार पेट भरन बाटी मळरी कोनती। हा। अगर तार कन वासी खुशी रतई घालता, हा। तो खालेन चलो जाऊं छु। हा। तो जतरा दाड़ेरो वासी खुशी पड़ो तो भिया। जो खाल बाटी, हा। से देना की, हा। पहिला खालन आतेती निकळ। हा। पण येन वेगी आसा दाड़ी दाड़ी खाये। हा। आजी लारे दाड़ आयो। हा। हई आतू आतू माई एवढी ढिलो ढिलो छोरी रो। हा। छोरी ढिलो ढिलो जाड वेती जाय लागे, जाड वेती। लागे। अरे ना वो मीना भी चले रे। छोरारो जलम वेगो। हा। याडी काई करू झाला राणी? काई करिया? मरा पछे एक मीना नाव छे। हा। खाणो दे जावच। हा। म तो वाया करूनी किती। जको मंत्र कटा मेरो दिकी। की मेरो मंत्र जपा किदी या। हा। ई तो सासी छोरा वेगो, काई करू? हा। अतरा माई बोल। ए बाबा। हा। एक वात माने छी काई? हा। काई छ? एक हमार छोरीरो छोरा वे मेलो छे। एक दी मिना दाड़ो तार लार पालेजो। हा। अन बाप काई खाणो देन डगर जावच। हा। जेर पछेजी छोरा होटो लान देजो रे। पेला छोरा देजो, छोरा नो। घडी घडी मलाई वो। घडी घडी मलाई वो। बाई, तू छोरा देरी छी ठीक छे। हा। पण तो वायाच करूनी किती। ए कारभारी बाबा। रे, रे, रे। वाया करूनी किती। हा। छोरा कती जणी, छोरा कती। रे। राधिका कचे। हा। म धणी किती कोणती। हा। छोरारो मुंडो दिटी कोणती। ये से वाते तो पच पूछो अब टेम छेनी। हा। अबे घडी घंटा मारो बाप डिग्री आवाळो छे रे। हा। पहिला छोरा देजो, छोरा। अरे मोवाना चारो छोरा। ले जातानी। हावड़ी चरातो चरातो। हाँ। एक गाम लागो। हाँ। कुणसो गाम रे? कुणसो? मेवाड़। हाँ। मेवाड़ जिला रे माई। हाँ। धारा नगरी कजकोड़ गाम रे। हाँ। कमार हांडी घड़तो बेटो वेरो। हाँ। एक कमार बापू, म गावड़ी चलाऊं छु रे, ई छोरा नानक्या सो मारकन लाभो छ। हाँ। ई तारकन रे, तारकन। अरे। एक न तो एक दाड़ अजी होटो ले जाऊं छु। हाँ। तारकन छोरा रे तो, पण ये विचार पूरो वाया करूनी कीदी जोण तांडरी झन्ना की कती भा। ये पेटे माई काळो अजी। अजी काळो छ रे। हाँ। अन एवढी बाप आतानी अनाज भर दे। हाँ। होटो डगर गो। हाँ। अन अजी मोवन आतानी पूछो। अजी सदा लागो होणाय कर। ए भाई। हाँ। तू तो वया करूनी कीदी। हाँ। तार बाप तो डगर गो। हाँ। पण तू छोरा केरे नामेरो जणी। ई बता। ई बता। हाँ। मोवन, लारेर हकीकत बताई। हाँ। म हंगोळी करेन गीती। हाँ। दुर्वास मुनी मन मंत्र दिनो तो। हाँ। जेर माई तीन मंत्र पालट चावेर दिनो तो। हाँ। वो तीन मंत्रे माई एक उपदेश कीदी। हाँ। जेमा म गर्भवती वेगी छु। हाँ। ए भाई, कोई मंत्र दी छोरा बच काई? इसे लबाड़ छ। ई लबाड़ छ। हाँ। कोनी रे मोवन। अरे मत सिखाओ, काळे साम्यान सिखा। म सासीच नाही। हाँ। कोनी बाई, हाई वच काई? हाँ। हाई केते कमता। हाँ। तोन जर लबाड़ी लागत तो, हाँ। म आज एक सरती मंत्र उपदेश करू छु। हाँ। ये छोरान पालन करेरो तारो काम तारो। अरे। दूसरो मंत्र जपा कीदी। हाँ। वची गर्भवती वेगी, वची गर्भवती। भिया, हाँ। 9 महीना 9 दन बीतन चले गए। हाँ। छोरान ले जातानी ने भिया, हाँ। लारेरो छोरा जन्ना की छे, हाँ। ले जातानी चित्तौड़गढ़े माई छोड़ देन होटो आरो। हाँ। कृष्णा गावड़ी छोड़ दे। हाँ। आराम सुतो वेरो। हाँ। पण येरकन कुणसो बिल्ल रे भिया? कुण? बेटगार बिल्ल रे येरकन। हाँ, हाँ। पण वो कशेर लकड़ी र? हाँ। वो लकड़ी नाम पचे टपिन कुचुन वो लकड़ी आईच कती। हाँ। पच वो लकड़ी पान र। हाँ। विष्णु कृष्णा भगवान सुतो वेरो। हाँ। नसक नसक अंधारो पड़रो। हाँ। मारो कोईतरी प्राणी बेटी चिकन रोशनी आरी। हाँ। मारो बाण तो कृष्णा पगेम चोट पड़ी गई, पगेम चोट। जातानी दीटो मोहन वना। हाँ। कोई पक्षी प्राणी छ करन मारो तो ना। हाँ। चोट मारो छ कोण रे, तू तो छी मारो भगवान। हाँ। मना माफी कर रे भगवान, मना माफी कर रे भगवान। एवढी ती राधा आरी रोती रोती कना। हाँ। झुपडा माई नाम चले गो। हाँ। उड़ अंधारे जात कना। हाँ। कृष्णा केरोच मोनेन रे, तू मारोच को तप छई मना। आहा। काई केची बा? हाँ। तोन तो म मार दिनो छु। हाँ। अन तार गलती छे केची? हाँ। वात काई छ? हाँ। ए बेटा। हाँ। लारेर अवतारेर माई। हाँ। तू वाली वेतो, हाँ। जना म राम वेतो, हाँ। तमार भाई भाई रो झगड़ो चालरो जना, हाँ। म सुग्रीवणी ती पण भांदन, तो लारे ती वार कीदो तो। हाँ। वंदाड़ वचन दिया छु, आंगेर जलमेर माई, हाँ। म कृष्ण बनन आयो, जना तू वाली बनन आईस, हाँ। तार हाथे ती मन मार मोत वे जाय, तारो मारो बदला फिर जाय, तारो मारो बदला। एवढी राधिका केरी छे, हाँ। ए भगवान, तू हमें छोड़ देन चालो, हमें मन काई के जायची, मन काई? ए बाई, हाँ। तू रेर गरज छे। ई वाली तो मारकन आये छ, मोहनेर अवतारेर माई। हाँ। तू जो व्यक्ती लारेर अवतारेर माई, ये धर्म पत्नी तारा तू व्यक्ती। हाँ। ये जलमेर माई, अरिट राजा रे घरे जन्म लेतानी आई छी, पण तमार दी छचार वेगे छ, तीसरो छोरा वेवाळो छ, अन तमार माई ज एक नाड़ी संस्कारेर वेल वेवाळ छ, अन हरी भरी थारी देशेर माई फेरेवाळ छ। हा। पण तमारो वाया म तो किदो कोनती, हा। पण आंग जान वाया लागेवाळो छ, वो गणेर माई तारो वाया वच, करताणी वदारे कृष्ण के जावच। मारे प्यारे सज्जनो, ठीक से सामळे तो वाते केरी छ। केतानी ने, हा। समाजेरी वाते छ। हा। आपण गोरमाटीन ताळी भांदेनी वाया। हा, हा। ताळी भांदच काय? भांदेनी। पेनार जुने वाया माई छोरा वेतडू वेताणी अन पहिला छोरीन हंगोळी कराते ते। छोरीन हंगोळी कराव जेर पर छोरान हंगोळी कराते ते। छोरान हंगोळी कराव जेर पर छोरीर डोरण भांदते ते। डोरण भांदना मारी याडी गीत बोलती ती। रात डोरण भांदते ते, लार लार सांज छोडते ते। छोडते ते। हा। पण वो डोरण कुण छोडा? हा। वेतडू। वेतडू छोडा। आओ। छोडे जाना वर प्रमाण। भिया। हा। डोरण काय मालम? भिया। हा। भिया। हा। डोरणेर तो काई तो बाई गीत बोलच नी रे। अरे मुंगफळीशी आंगळी। आओ। छूटे लागी डोरणो। डोरण कु छूट। हा। हाई करतानी केन गीत बोलती ती मारे प्यारे सज्जन। पछ डोरण भांदे। हा। जन पछ मातो छूटो रे छोरीरो। हा। छोरीन घुघरी घाल दीने। हा। चुडो टिपा नाके। हा। तो ईज गोरमाटीर वायारो संस्कार वेतो आपणे समाजेरो। अबे ताळी भांदेन लगे। अब ताळी भांदेन लगेच। हा। छोरावाळेर घुघरी। हा। अन चुडो। हा। चुडो टिपा नाके तो छोरी पन्नागी। हा। छोरी पन्नागी। पन्नागी। हा। आज भी काल कोई कोई लढाई भांडे छे। हा। ए रांड, तारो चुडो उतर जा। हा। कछ नी? अबे चुडो गाडी हो तो उतरेवाळो काई? ऊपर चुडो कर दी। भिया। हा। अब आतेती मारो भजन केन केन पे नाखी दो छु। हा। एक चित्तौड़गड़े माई छ जकोण चव्हाण वेवाळो छ। हा। मेवाड़ेम छोड़े जकोण पवार वेवाळो छ। हरदे करो। अब राठोड़ जो छ, हा। तीसरा मंत्र रेगो छ, वो मंत्रे माई राठोड़ जन्मेवाळो छ। वोर याडी नारी छ। हा। ये जातेर का केराय? हा। ये एकच मायेर बेटा करतानी, ये जातेर बेटा केराय छ। झाला राणी पर काई उपदेश कर छ मंत्र, हा। वोरो काई छोरा वच, ऊ राठोड़ केरावाळो छ, येर याडी नाळी छ, येर याडी नाळी छ, करन सगासेणी करेवाळो छ, सगासेणी। ये आपणे वातेर भजने माई कळे नी। हा। टेम वेजाच। हा। करेक्ट टेम देकर निकाल, कुचल भी नाकनी तो लार ऊपर जाई से हमारे राजू को ज्ञान। बरोबर। बोल जगदीश लाल महाराज की जय। विजय लालू राठोड 20 रुपया, चंद्रशेखर केशव पवार 20 रुपया, अशोक ठाकूर।